कोंडागांव म जनता के समस्या ला सुने बर, संगे संग शिक्षक मन के मांग ला पूरा करे के सेती सीपीआई के कार्यकर्ता मन ह धरना प्रदर्शन करिन। कोंडागांव जिले के अलग-अलग समस्या ले लेके आज कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया के जिला इकाई डहार ले एक दिवसीय धरना प्रदर्शन करे गिस अउ राज्यपाल अउ मुख्यमंत्री के नाम ज्ञापन तहसीलदार विजय कुमार मिश्रा ल सौंपे गिस। ए बेरा म जिला सचिव कॉमरेड तिलक कुमार, शैलेश अउ दूसर पदाधिकारी मन किहिन कि जिला में शिक्षक मन के मांग ऊपर लगातार अवहेलना करे जात हे, साथ ही ओमन के उपेक्षा करे जात हे। ए विषय में राज्य सरकार ल तत्काल कार्रवाई करना चाहिए। प्रदर्शनकारी कम्युनिस्ट पार्टी के नेता मन के कहना रिहिसे कि बस्तर संभाग म शिक्षक मन के भर्ती अउ पदोन्नति की प्रक्रिया ला नियम के अनुसार लागू करे जाए, सभी सरकारी स्कूल म विषय के अनुसार शिक्षक मन के भर्ती करे जाए अउ शिक्षक मन ला चुनाव के काम से अलग रखे जाए, ताकि बस्तर के स्कूल में शिक्षक मन के सेती पढ़ाई लिखाई के काम प्रभावित झन हो सके। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।